त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने। तो आज की वीडियो में बात करत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के सुहाग फिल्म ह एक दिन म कतका कन कमाई करे हवय, एकर बारे म आज की वीडियो में हमन जानबो। त आप सब झन वीडियो में बने रहो संगवारी हो। और साथ ही साथ ये फिल्म ह बहुत दिन के बाद अनुज शर्मा जी के फिल्म आए हवय, जो कि संगवारी हो अभी वर्तमान काल में भाजपा के विधायक हे। त संगवारी हो, वीडियो में बने रहो भाई, कतका कन कमाई करे हे चीज ला जानबो और साथ ही साथ पूरा पिक्चर के बारे में जानबो। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई सुहाग फिल्म, जो कि 18 तारीख चौथा महीना और 2025 में फिल्म ला रिलीज कर दिए गए हे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, ये जो फिल्म हवय सुहाग फिल्म, ओकर जो निर्माता हे वो चंद्रशेखर तिवारी जी हवय और साथ ही साथ सह निर्माता हवय लोकनाथ देवान जी। आप मन ला यहू बताना चाहत हूँ भाई, निर्देशक जेन हवय वो राहुल थवालियाल जी हवय और स्टार कास्ट के रूप में जेन काम करे हे संगवारी हो ये फिल्म म, सुहाग फिल्म म, वो हवय अनुज शर्मा जी, अनुकृति चौहान जी और साथ ही साथ दृष्टि देवान जी। और कॉमेडी के किंग कहे जाने वाले हमर छत्तीसगढ़ के, जो कि ओमी स्टाइलो जी भी ये फिल्म म काम करे हे। संगवारी हो, आप सब झन ये फिल्म ला देखे बर भी जाना हे, कमेंट में भी बताहू ना। साथ ही साथ संगवारी हो, अब मैं बात करत हूँ, एला जे रिलीज करे गे रहिस हवय, वो 18 तारीख चौथा महीना 2025 को ये फिल्म ला रिलीज करे गे हे। और साथ ही साथ जेन दिन रिलीज करिस, वो दिन एला 70 ठो टाकीज मिले रहिस हे संगवारी हो। जानकारी के मुताबिक ये भी हे कि अगर पब्लिक के द्वारा से, छत्तीसगढ़ वासी के द्वारा से मया दुलार हमेशा अगर बनेच रही और साथ ही साथ संगवारी हो, अगर जरूरत पड़ही तो 70 टाकीज ले भी ज़्यादा बढ़ाए जा सकत हे, ये चीज़ ला जानकारी मिले हे। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ भाई, ये जो फिल्म हे वो कॉमेडी हे, पारिवारिक हे, मया प्रीत हे, छत्तीसगढ़ के पारंपरिक हे, ये सब कुछ ये फिल्म में आप मन ला देखे बर मिलही और मनोरंजन से भरपूर हे संगवारी हो। जो कि आप मन ला बताना चाहत हूँ, ये फिल्म ह मनोरंजन के साथ साथ आप मन के पैसा वसूल हे संगवारी हो। एखर पाए के आप सब झन ला देखे बर भी जाना हे संगवारी हो। अब बात करत हूँ भाई, ये जो फिल्म हे सुहाग, वो फिल्म ह एक दिन म संगवारी हो 32 लाख के लगभग कमाई करे हवय। और अवइया समय म अउ जैसे जानकारी रही ओला भी बताबो, त आप मन वीडियो म बने रहिहू संगवारी हो, अवइया समय के वीडियो के इंतजार करहू। त संगवारी हो, ये जेन जानकारी हे सुहाग फिल्म के, वो कैसे लगिस एला कमेंट म जरूर बताहू। और साथ ही साथ ये फिल्म ला देखे के बाद कोन आदमी के कैरेक्टर ह ज़्यादा अच्छा लगिस हे, कोन आदमी के एक्टिंग ह ज़्यादा लगिस हे, एला भी कमेंट म आप मन बताहू। त संगवारी हो, अइसने वीडियो देखे अउ जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और साथ ही साथ संगवारी हो, अवइया समय म वीडियो के इंतजार करहू। तो ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।